अस नांदे गयों मैं तरिया गंगा जल, गुड़ के गंवा गे बिछिया। ये जो संगीत से मोला अतका जो रुचि हे, वो मोर नानी के कारण ही आए हे। जोहर जोहर मोर गौरा गौरी वो, सेवर लागों मैं तोर। आना आना गा राजा घुमा दे, मोला रईपुर शहर ला देखा दे राजा गा। मावलिया भोर भये सब देवता दर्शन पाय, मावलिया। संगवारी हो, जय जोहार। मैं हों चंपेश्वर गोस्वामी अउ आज हमन गोठ बात करबोन आंचल वर्मा ले, जेन लोक गायन के क्षेत्र में बहुत अगुवावत हे और जेकर हमन बढ़िया बढ़िया गाना अलग-अलग यूट्यूब चैनल में सुनत रथन। वो आज हमन ला लाइव गाना सुनाए बर हमर मन के बीच में आए हवे। त आंचल, आपके हमर ये चैनल में स्वागत हे। जय जोहार। जय जोहार सर, जय जोहार और प्रणाम आप सब मन ला। अउ का हाल चाल? बढ़िया, आप कैसे हो? एकदम बढ़िया। पढ़ाई लिखाई बढ़िया चलत हे? हाँ, बढ़िया, बढ़िया चलत हे। तो गवई के चक्कर में ऐसे तो नहीं है कि पढ़ाई लिखाई छूट जथे अउ गवईच गवई चलथे? वैसे तो मैं गाना में ही, मतलब म्यूजिक में ही करत हूँ पढ़ाई। डिग्री लास्ट ईयर है मोर, तो अच्छा, तो ये तो बहुत बढ़िया बात है कि उही में पढ़ाई हो जाथे, उही में गवई हो जावत हे। हाँ। मतलब गाना में बहुत रुचि है। हाँ, बहुत। त कौन गाना ले शुरुआत करबो हमन आज कार्यक्रम के? मोर एक कमर्शियल सॉन्ग रिहिस हे, निकलिस हे, एक साल हो गए होही, त ओला सुनात हूँ। ठीक है। आना आना राजा तै घुमा दे, मोला रईपुर शहर ला देखा दे। आना आना गा राजा घुमा दे, मोला रईपुर शहर ला देखा दे राजा गा। ढेलवा झूले के साध हे मोला, ढेलवा मोला झुला दे। ढेलवा झूले के साध हे मोला, ढेलवा मोला झुला दे। वाह, बढ़िया है, बड़ा मन लगा के गाथो आप मन। त बहुत अभ्यास भी करत हो घर में? जी, मतलब 1 घंटा तो सुबह के रियाज होथे, ओकर बाद जैसे कोई प्रोग्राम है, जैसे स्टेज में गाना है या फिर कंपटीशन में गाना है, त ओकर लिए अउ एक्स्ट्रा करथव मैं, हाँ, रियाज। स्टेज प्रोग्राम घलो करथो? हाँ, स्टेज प्रोग्राम मतलब बीच में अभी तो छूट गए है, नहीं तो आदरणीय मैम छाया चंद्राकर जी के बिटिया कशिश चंद्राकर जी, जेकर साथ में डिप्लोमा क्लासिकल में भी करे हों कोर्स, ओकर संग में गावत रहे हों पैरी में, ओकर स्टेज शो में गावत रहे हों। तो अभी स्टेज शो ला बंद कर देव, काबर कि अलग से एल्बम में काम ज़्यादा मिल गए ते सेती? एल्बम में अभी तो ठीक है, मतलब पहली अउ ज़्यादा रहिस हे, अभी तो थोड़ा कम कर दे हों एल्बम में भी, काबर कि अभी जो मोर बीपीए है, डिग्री कोर्स है, ओ में भी थोड़ा ध्यान देना है मोला। बढ़िया है, अपन कोर्स में घलो ध्यान दे और ध्यान लगा के एकाध ठन गाना सुना दे। जी। मैं हाँ अभी जस गीत सुनात हूँ। स्वागत है। तोर दरस बर हे जग जननी, आवत हे सब देवता, मैया हरसाय, नौ दुर्गा रूप दिखाय। मावलिया भोर भये सब देवता दर्शन पाय, मावलिया भोर भये सब देवता दर्शन पाय। अच्छा आंचल, अतका बढ़िया गावत हो, तो घर में घलो कोनो हाबे का कला क्षेत्र ले जुड़े? जी, ये जो संगीत से मोला अतका जो रुचि है, वो मोर नानी के कारण ही आए है। मतलब मैं जब छोटे रहे हों तो मोला खिलात पिलात, मोर संग खेलत खेलत नानी ह मोला गाना सुनाए, गावे, तो एकर से मोला ओ में संगीत में रुचि आए है। तो कभू ऐसे होए रहिस हे कि नानी ह सुलाए उलाए के बेरा, खवाए उवाए के बेरा सोहर ओहर गीत गावत रहिस होही? सोहर गीत भी गावे, अउ जैसे छोटे बच्चा मन के नन्हा मुन्हा राही हूँ, ये सब भी गावे। तो सोहर गीत सुरता हवे नानी के, ओ समय जेल बचपन में सुने रहे हो आप? हाँ, एक सोहर गीत है सुरता में। चलो सुनथन। कौन घड़ी भये श्री राम, कौन घड़ी लक्ष्मण, कौन घड़ी लक्ष्मण हो ललना, कौन घड़ी भरत भुवाल, तीनों घर सोहर, तीनों घर सोहर हो ललना, कौन घड़ी भरत भुवाल, तीनों घर सोहर, तीनों घर सोहर हो। मोला तो ऐसे लागत हे कि जेन ढंग ले खुश होके आप गाना गावत हो, तो सिरतोन में बहुते ज्यादा रुचि हे। जी, अउ रुचि तो हे। बहुत, बहुत ज्यादा रुचि, बहुत प्यार हे आप ला गाना ले, बहुत मया हे। जी। अउ अलग-अलग चैनल में आप गाना गाथव, तो कौन-कौन तरह के गाना अभी तक आप ला मिले हावे? अभी तो मैं हा कमर्शियल सॉन्ग गाए हूँ और एक ठो कर्मा सॉन्ग मोर अवैया हे। अउ पर्व के भी गाना गाथव, जैसे अपन छत्तीसगढ़ में जोन जोन पर्व पड़थे, ओकर गाना गाए हवं। तो छत्तीसगढ़ में अपन मन के कौन कौन परब के गाना सुनाहू मोला? सुआ गीत हे। बिल्कुल, बोलनाच नहीं हे, ये दे बे, ये ऐसे बोल दे कि मैं ये दे सुआ गीत ला गावत हूँ, अउ ये दे सुआ गीत ऐसे सुना दो आप। ठीक हे, मैं हा अब सुआ गीत ला सुनावत हूँ। तरिहा रे नाना मोर नाना सुवाना वो, राम जैसे बेटा पाए ना। तरिहा रे नाना मोर नाना सुवाना वो, राम जैसे बेटा पाए ना। धन हे कौशल्या तोर भागे हा दाई वो, राम जैसे बेटा पाए ना। गोदी मा खेले तोरे रघुराई वो, राम जैसे बेटा पाए ना। अभी दीपावली के तिहार घलो आवत हे। जी। तो दीपावली में अउ का का होथे? गौरी गौरा घलो हाँ, होथे? गौरी गौरा, फूल कुचलन हे। फूल कुचलन सुनाते हो। जी। एक पतरी रैनी बैनी राय रतन वो, दुर्गा देवी तोर सीतल छाँव चौकी चंदन पीढ़ुली गौरी के होथे मान जैसे गौरी वो मान तुम्हारे कैसे करव असनांद कोरवासन वो दोहड़ी पर्व छछर गे डार पान ला खाथे वो फूले पहिरथे खेले सगुरी के पार। वाह, बढ़िया, आनंद आगे। अउ आप लोक संगीत के विद्यार्थी हरो। जी। लोक संगीत के अलग-अलग विधा में आप ज्ञान अर्जित करत हो। जी। तो जब आप कमर्शियल गीत गात हो, तो वो लोक संगीत जो आप सीखे हवो, ओकर उपयोग कतेक करत हो? उपयोग तो कमर्शियल सॉन्ग में थोड़ा कम होथे, जैसे पर्व वाले गीत हे, ओमे उपयोग ज़्यादा होथे एकर। लेकिन कमर्शियल में भी मैं करथव, जैसे छत्तीसगढ़ी के मतलब थोड़े बहुत टच हे, बोली हे, जैसे स हे, श हे, ओकर थोड़ा से वर्बल जो आथे, ओमे अंतर, जैसे हिंदी सॉन्ग में अलग रहिथे, छत्तीसगढ़ी में अलग रहिथे, ओकर भाव हे, ये सब। अरे, वो तो मैं सुने रहे हूँ कि आंचल ह कम बोलही चैनल में आके गीत के, तो आंचल बड़ी जी, अब पहली बार मैं ह इंटरव्यू देवत हव त नहीं, थोड़ा लेकिन नर्वसनेस रहिथे। नहीं, कोई नर्वस वर्वसनेस नहीं है, आप तो मोर से अच्छा बोलत हव। त अभी अउ का नवा सुनाओ? अउ मैं हा अभी जस गीत सुना। आपके, हाँ, जो गाना सुनाओ, हम तो सुने बर बैठे हैं। परी गीत सुनात हव। सुनो। आई हो, गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया। असनांदे गयों मैं तरिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया। का बात है। बिछिया गंवा गे, मिले नहीं है, लेकिन हमन ला बढ़िया बढ़िया गाना मिलत है, ये बात हमला बढ़िया लागत है। आप क्लासिकल के विद्यार्थी हो। जी। अलग-अलग विधा में ओमा आप सीखत हो। जी। तो लोक संगीत सीखना अच्छे करके कैसे विचार आइस? मैं क्लासिकल सीखत रहे हूँ, ओ समय मोर नानी हा लोक संगीत सीखत रहिस हे। तो ओकर जब वो गाना गाए घर में, ओकर प्रैक्टिस करत रहिस हे ना, तो मैं सुनों, मोला ओमे थोड़ा इंटरेस्ट जागिस हे। त फिर मैं बोलेंव, मोला भी करना है लोक संगीत, और ओकर बाद मैं ह लोक संगीत के क्षेत्र में आप हमर चैनल में मोर नानी है, मोर नानी है, मोर नानी है, तो हमर मन के जिज्ञासा बढ़ गे हे, अपन नानी के नाम घलो ले दो भाई। जी, मोर नानी के नाम है श्रीमती शीला वर्मा जी। अउ उहू बढ़िया सिंगर है। जी, मतलब गाथे अउ थोड़ा दब गे रहिस हे बीच में कुछ कुछ प्रॉब्लम के वजह से, लेकिन अभी भी वो अब अपन गावत हे मस्त अभी। अउ अब अपन नतनी ला आगू बढ़ावत हे। हाँ, मोला आगू बढ़ावत। एकदम संगवारी बरोबर रथो का? हाँ, एकदम। मोर सहेलीच हे ओहा। त संगे संग घूमत रथो? हाँ। त का का खवाथे नानी ह? बहुत बहुत सारे चीज, मतलब ओला मतलब 10 प्रकार के पकवान वकवान सब बनाए बर आथे। अब्बड़ मस्त मोला खिलाथे, मैं ओकरेच करा रहिथों। त मतलब नानीच के हाथ के खाना पसंद है? हाँ। अरे वाह। अउ नानी के गाना सुनना पसंद है, अउ नानी ला, आप ला गाना के क्षेत्र में अगवाना पसंद है। हाँ। कतेक अकन गीत गा चुके हो अभी तक आप, अंदाजन? मोर 20-25 गाना तो आगे होही अभी तक के। तो सब चैनल वाले मन खुद से प्रयास करथे कि आप प्रयास करथो चैनल वाले मन के? अभी तो दो तीन जगह से मोला खुद सामने से ऑफर आए रहिस हे, बाकी मैं भी अपन तरफ से गाथव जाके। तो आप खुद गाथो भी अउ क्रोमा शूट वगैरह भी? हाँ, मोरेच रहिथे क्रोमा भी। तब जैसे हमर मन सन गोठ बात करे बर वो थोड़ा सेहे लागत हे, है ना, संकोच लागत हे, तब वो क्रोमा शूट करथो तो नहीं लगे? नहीं, क्रोमा शूट करथो तो मैं अपन गाना में डूबे रहिथो, त मोला ये गाना है अउ ऐसे बोलना है, वो उसी में दिमाग रहिथे तो। अपन गाना में दिमाग चल रहिथे। हाँ। चलो, अभी भी अपन गाना में दिमाग लगाओ। अभी हमला का नवा सुनाओ? मैं, हाँ, अभी जस गीत सुना, नहीं, जस गीत नहीं, का सुनाओ? जेन सुरता तेन सुनाओ। आपके बढ़िया ये दे चैनल है और हमर चैनल में गौरा गौरी गीत सुनात हूँ मैं। ठीक। जोहर जोहर मोर गौरा गौरी वो, सेवर लागो मैं तोर। जोहर जोहर मोर गौरा गौरी वो, सेवर लागो मैं तोर। गौरा गौरी के मड़ली छवायो वो, दुलरू परवना के हंसा। गौरा गौरी के मड़ली छवायो वो, दुलरू परवना के हंसा। बहुत बढ़िया आंचल। अभी ज़्यादातर कलाकार मन ह इंस्टा के, अपन खुद के चैनल में अपन अपन अकाउंट बना के चलत हवे, ऐसे कुछ करथो आप? जी, मोर भी इंस्टा अकाउंट भी है आंचल वर्मा नाम से, अउ यूट्यूब चैनल भी है, जेमे मैं हा बॉलीवुड सॉन्ग ला डालथव, और इंस्टाग्राम में दोनों रहिथे, सीजी सॉन्ग भी रहिथे और बॉलीवुड भी रहिथे। मतलब मोबाइल में लगे रथो? हाँ। मोबाइल में लगेच रथो ना? नहीं, एकदम नहीं, लेकिन जैसे गाना वाना सुनना है, अउ जैसे क्लासिकल म्यूजिक में भी उस्ताद मन के जैसे सुनना है, ओकर से भी थोड़ा ज्ञान मिलथे, थोड़ा कैसे गाना है, कैसे परफॉर्म करना है स्टेज में, वो सब देखत रहिथव। तो ये सिंगिंग के क्षेत्र में कहाँ तक आप ला उड़ान भरना है? बॉलीवुड जाना है? मोला मतलब सिंगिंग में तो बहुत ऊंचा उड़ना है, ऐसे मोर सपना है। जैसे मतलब प्लेबैक सिंगर, अउ मैं ये भी सोचत हूँ कि अगर मोर अच्छा रही क्लासिकल संगीत में, तो मैं हा क्लास लूहूँ एक प्राइवेट, जैसे क्लास लेथे लोगन मन, वैसे लूहूँ। मैं पूछे, बॉलीवुड घलो जाए के मन है? बॉलीवुड, हाँ, जाए के मन तो है, अब पता नहीं अब जा सकूँ कि नहीं, लेकिन प्रयास पूरा करहूँ। तो अभी छालीवुड में ही रमना है, हाँ, मेहनत करना है। हाँ। अच्छा, जब हम हा छत्तीसगढ़ी गाना गाथन, तेकर बाद हम क्लासिकल और हिंदी गाथन, जी। त कुछ समस्या होथे का? समस्या तो नहीं होवय, बस एक बैलेंस बना के रखना पड़थे। जैसे कि लोक संगीत में हमन पूरा एकदम खड़ा खड़ा, कहीं कहीं पे बस हरकत रहिथे, अउ खुला गला से गाथन हमन। अउ क्लासिकल में का है कि क्लासिकल में थोड़ा से एक रूल रहिथे ओमे कि ऐसे ही गाना है, ए राग है तो एमे ऐसने ही गाना है, ओकर रूल रहिथे राग के। तो का छत्तीसगढ़ी में जोन कुछ कुछ क्लासिकल, मतलब कंपोज होए हाबे छत्तीसगढ़ी गीत। वो छत्तीसगढ़ी गीत आपके जानकारी में हाबे? क्लासिकल में तो अभी तो नहीं है मोर जानकारी में। तो आप खोजव, हाँ। अउ खोजव, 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 अउ नहीं मिलही त क्लासिकल ला छत्तीसगढ़ी सन जोड़ के बढ़िया गाना बनाओ। जी। अउ मिलही, काबर कि शास्त्रीय संगीत में भी छत्तीसगढ़ी गीत बने हावे। तो अउ मतलब ये क्षेत्र में जैसे आप, अलग-अलग क्षेत्र है, मंच-वंच, तो कतका मतलब आगू जाना चाहत हो? मैं हा मतलब जैसे कि प्लेबैक, मतलब मंच ओकर, स्टेज तो उही में से मिलथे, तो मैं हा छॉलीवुड में ही एज अ प्लेबैक सिंगर बने बर चाहत हूँ। मतलब इन, हाँ। भविष्य में ऐसे है कि स्टेज विस्टेज सब बर आप रेडी हो। हाँ। अभिनय घलो करे के मन होही तब तो? नहीं, नहीं, मोला अभिनय में ज्यादा रुचि नहीं है। एकदम मतलब आप सोच रहे हो कि मोला सिर्फ सिंगिंग करना है। हाँ, हाँ। चलो, हमू मन सोच रहे हैं कि आप बहुत बढ़िया सिंगर हो, तो एक ठो गाना सुनाओ। देवार कर्मा सुनात हूँ। स्वागत है। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे का। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे का। अइसे माते रहिबे रे अलबेला मोर, गठिया गांजा ला पी के माते रहिबे। अइसे माते रहिबे का सना नना मोर, गठिया गांजा ला पी के माते रहिबे। भाई वाह, बढ़िया। आंचल, खूब आप आगू बढ़ो। जी। अउ खूब बढ़िया गाओ, अउ अइसने हमर स्टूडियो में आके हमन ला सुनाओ। हमर पूरा छत्तीसगढ़ के जतका आपके प्रशंसक हे, आपके सुनइया हे, ओमन आपके बढ़िया बढ़िया गीत ला सुनय। अउ आप हमर कार्यक्रम में आए, तेखर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। आप ला भी बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। संगवारी हो, अभी गोठ बात करत रहेन आंचल वर्मा ले, बहुत बढ़िया लोक गायिका हे। अउ इंखर अलग-अलग रकम के गाना आप मन ला अलग-अलग चैनल म देखे अउ सुने बर मिलही। आज के कार्यक्रम अतकेच हे, फेर मिलबोन एक नवा कार्यक्रम म। देवा बिदा, जय जोहार।